मृतंडेवामृतंडेवन्नास्त अनुराधानविषावद्वयन्न सदंडे वासुरस्सवीरा तद्भगवानमन्यदा श्री अखिलांड गोविंदनायकस्य संकल्प प्रोग्राम स्वामिनाह समस्त मंगलानि सन्तु ज्ञानदात्रिण समर्थभारात्तभिदे विगणसे नमः पूर्णो सहस्रखण्डानलङ्कालो विट्टवाद्यका शुद्ध श्रीवन्द विगणान्नक लप्ते वल्लभारम्भा विगणमुनिमध्यम अल्पदाचार्यपरिषण्डा वन्दे गुरुपरम्परा अस्मत्परमगुरुभ्यो नमः गुरवे नमः वृद्धण्डवन्नस्त अभिषावद्दयन्ना सदङ्गे वासविरस्सवेरा ब्रह्मापुनाथ मृदलं विष्णुं धरिवर्णं चतुर्भुज यस्रवणाग्नाजा भारुणत्यावरक्षरो ओम श्री गोविंद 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 भगवता महाज्ञाज्ञाय आद्य ब्रह्मण श्रीहरवराकल्प मन्वंतर अस्वेंधर प्रथमे पादे भारतवर्ष सखाब्दे दक्षिणे तीरे आज्ञाघान अस्मिन् व्यवहारिक षट्संवत्सराणामध्ये दक्षिणायने ग्रीष्म ऋतु कनकमासे वक्षे एकादश्यायां सुवर्यो सुरुक्तायां शिरवासरयुक्तायां नक्षत्रयुक्तायां शिवज्ञवर्ण एवं गुण विशेषेण वशिष्ठायाम् अस्यां सुवर्यो नारायण तीर्थतो श्री भूमिराजमद श्री अखिलांड गौरी ब्रह्मांड नायकस्य पुण्याभाजं गलक्षे सदाजलमानदेश सरदया परिपूर्णदेश अमो विकरणान् प्रथमायक्ष गृणादत्तां दुरुं धर्म समाधान्दा धान्दरमा शुभा शुभरमा बूढा बूढरमा पुण्या पुण्यरमा भेद्या भेदरमा प्रदा प्रदेशा ओम सबरी सरसरे समावायामि आवायामि आकाशमावायामि वर्णमावायामि वायुमावायामि सरस्वतीमावायामि वृषभावायामि रविभावायामि प्रतिभावायामि मृगश्रीभावायामि श्रेयभावायामि ब्रह्माण्डभावायामि वेदासरूपदानां समर्पयामि पावनं गुड्डकारको भावायामि प्रदेशभावायामि यादश्रीभावायामि हिरवायनो हिरमाद्यो हिरवर्गो अजमनियो समर्पयामि समर्पयामि भावयामि
पवित्रेण भूता सूर्यसुरतभिः विजयामि ताम्बूलन्नवेदयामि समर्पयामि विश्वक्षेणं वरक्षेणानाथं सूत्रपदं वरे पुत्राचक्रसङ्घगदां धनानौ नीलसन्निव ब्रह्मज्योतिर्नाभनाभसंभवसिना महादतिं वेदवद्दो सर्वाभरणभूषिण सिंहकेटं वर्भजतं मोर्वादाडाभव्यव रक्षरभेदन्दाशाचेन तवशये ओम विषक्षणमावायामि शान्तमावायामि अरमावायामि अमितमावायामि सुद्रवयमावायामि जयमावायामि जय नमः इरमाद्यं इरमर्गो धारयामि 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 ब्रह्मपवित्रेण भूता सूर्यसुरतभिः लवनगद्रीबल ताम्बूलन्नवेदयामि समर्पयामि भगवान् सर्वकर्मणः विघ्नशान्तय आरम्भ कर्मणा मोक्ष कुर्यात् सप्रभार्यः ओम भवग्नलग्नान पुण्याहुं वाचय पुण्याहुं वरामे अस्तु प्रियधाम भगवान् प्रजापतिः सामन्तकारान् सामन्तभावान् सामन्ताहिदयः शुभानि वर्तन्तां वर्ततां शुभानि सामन्तकारान् सामन्तभावान् सामन्ताहिदयः शुभानि वर्तन्तां वर्ततां शुभानि सामन्तकारान् सामन्तभावानि सामन्ताहिदयः शुभानि वर्तन्तां वर्ततां शुभानि अतो देवाः वन्दनाय भावट्टारुषक्रमे द्रव्या सप्ततामपि इदं वट्टारुषक्रमे त्रिविधानि तदेवताम् समानमस्य वागुंसरे त्रीन विधानशक्रमे विष्णुर्गोपाजाभ्यः त्रिधर्माणि धारयन् रत्नाकर्माणि वत्सयदाः वृतानि वस्वच इन्द्रस्य युद्धस्सखाः तद्भ्रष्टाः वरमन्दतकन्वितावस्यन्ति शौरयाः दिवे भजश्वराधराम् तद्विप्रासा विमन्यवासा त्रिपाकम् दस्सन्धक रत्नाजावरभम् भदाम् त्रिविनादा त्रिविनात् त्रिविनादा त्रिविकम् सुताम् त्रिविनादा वीरवदन् त्रिविनादाः दीर्घमायुः सविता वस्याः सविता भरस्ताः सविता धराताः सविता धराताः सवितानान्तकं दीर्घमायुः सवितानान्तकं दीर्घमायुः नमो नमः भवति राजमानन्नाः वेदहृतमत्यक्येः भागं देवेभ्यः प्रसन्नमाः सुदीर्घमायुः श्रीजातस्त्रियः नर्याय श्रियम्बियाधनवित्यादवाद श्रियंसानां मम तत्त्वमासन् भवन्ति सत्या समिताभियत्यान् यत्पुण्यं नक्षत्रं तद्वद्गुरुभेदोपविशान् यदा वदसूर्यभवते अधनक्षत्रं भवति या सूर्य गच्छेत् गच्छेत् या गौर्या पुण्या एव गुरुः ॐ भूर्भुवस्सुरं प्राणानां यः देवृभवते मङ्गलविशेषणविशट्टायामस्यां स्मृतितो भगवदाज्ञा भगवद्गैङ्गरूपं श्रीमन्नारायण प्रीत्यत्ताम् अस्य देवदेवस्य भगवता नारायणस्य पुरुषोत्तमस्य श्रीभूमिलासमेतस्य अखिलाण्डगौरीब्रह्माण्डनादिकस्य श्रीचन्नक्षेत्रनिवासः श्री लक्ष्मी नरसिंहस्वामी सन्निधोः ये सुदस्नेग्नकर्माङ्गेन तन्निल परिशीर्ण सत्तत्वं सर्वकर्म सत्तत्वं सात्तत्वं सत्तत्वं पुण्या भवन्तो भवन्तो पुण्या कर्म हस्ता पुण्या भवन्तो भवन्तो पुण्या कर्म हस्ता पुण्या भवन्तो भवन्तो पुण्या कर्म हस्ता सत्यन इन्द्र विश्ववेदा सत्यन भूवा विश्ववेदाः सत्यन बृहस्पति ददातु ओम भूर्भुवस्सुरं प्राणानां यः दिव्यभवद्विमङ्गलविशेषणविशिष्टायाम् अस्यां स्मृतितो अस्य देवदेवो सर्वदा नारायणस्य पुरुषोत्तमस्य श्रीभूमिनिवासमेतस्य अखिलाण्डगौरीब्रह्माण्डनादिकस्य एतदस्ते चन्नक्षेत्रनिवासः श्री लक्ष्मी नरसिंहस्वामी सन्निधोः श्रीसुदस्नेग्नकर्माण्डेन
कुंभाराधन सर्वद्रव्य सत्तत्वं शांतत्वं सत्तत्वं पुण्या सत्यं भवन्ता भवन्ता कर्म सत्य पुण्या सत्यं भवन्ता भवन्ता कर्मणे सत्य पुण्या सत्यं भवन्ता भवन्ता कर्मणे सत्य विद्यास्मै नमसा सत्यामत्तं देवमत्तदैवन्नास्ता अनुराधा विषा भर्तयन्तः सुगन्धेव सवीराः ओम भूर्भुवस्वरं प्राणानाम्यः अधिपूर्वते मंगलविशेषेण विचित्तायामस्यां श्रुतिधो भवदाज्ञावगत्केङ्गरवं श्रीमन्नारायण प्रीत्यर्थम् अस्य देवदेवो भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीभूमिलीलासमेतस्य अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनाथकस्याः श्रीशन्यक्षेत्रनिवासः श्रीलक्ष्मीनरसिंहस्वामी सन्निधौ सुधस्रग्नकर्माणेन कुंभाराधन सर्वधर्य सत्यत्वं शांतत्वं सत्यत्वं पुण्या ऋतिं भवन्ता भवन्ता कर्मऋत्यदा पुण्यऋतिं भवन्ता भवन्ता कर्मऋत्यदा पुण्याऋतिं भवन्ता भवन्ता कर्मऋत्यदा ऋद्धिः समृद्धिः पुण्याः समृद्धिः आभोयट्ठामय भवस्थानभूषेरणायन महेरणाय रक्षते योगस्योतमादस्वेशेद्रः उद्रीयमाद्रः दस्मारङ्गमाभोः चिन्मताम् आभोजनजातः हिरण्यवर्णः सुषयपावकायाशो जातः कस्यैपयस्विन्द्रः अग्न्यागर्भं तदिभिर्भासाभिषक्तस्वना भवन्तः या सारासावरणयादिमध्यान्वपत्सु शर्मा अधिसूर्यशक्तस्वना भवन्तः शिवे नमः शक्तदा शिवे नमः यासाः देवान्तरिक्षपुरुषा भवति या प्रतिदन्तु शक्तस्वना भवन्तः तेन सशक्तदारेण भावानं पुनन्दमः राजावत्यं पवित्रः श्रीहायु हिरण्मयं ध्यानं ब्रह्ममुनादिवे इन्द्रस्य शकमा पुनाद सोमस्य वृक्षाः यमराजाः पुनाय पुनायमां झालवेधो मोक्षं ददाद ॐ भूर्भुवस्सुवः तद्भन्यारातिदेवः खादं व्यक्ताय खादं व्यक्तपदये देवैः स्वस्तिनस्तरः स्वस्तर्वानुषेभ्यः भूर्वन्दगाद्वेवशं तन्नाहत्तश्वधेः शान्धतोष्पदे ॐ शान्धे शान्धे शान्तिः सदा सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्दा गोविन्दा ॐ तत्पुरुषाय वृत्तये पाशस्तारिमः तन्नो वर्ण प्रचोदयात् यदा सुगुम्बितः स्थानं प्रदत्तावयामि शोभनाते पुनर्मणा यथा आशाः दितिः रक्षितो वाञ्छन्तां रक्षाः विभासो वितरो वाच्यन्तां प्रतीक्षाः दितिघ्नः संवत्सरो वाज्यन्तां उदित्याः दितिघ्नः संवत्सरो वाज्यन्तां पुण्यागं शुभं शुभं विषक्षेणाय नमः पुनर्पार्य पुनरुज्य यदा सुखं यदा स्थानं प्रदत्तावयामि श्रवणाते पुनर्यमुना यथा हरे ओम प्राणायाम्यां भूर्भुवस्वरमस्यां सपदिधो सुदेवसेवस्य बहुधो नारायणस्य पदे पुरुषोत्तमस्य समेतस्य श्रीमद्गलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य आयुधे क्षेत्रनिवासिनः श्री सायकामदेस्य सुदर्शनस्वामिनः आलय सन्निधौ उद्वाघातम् अग्निप्रणयन मध्य करिष्ये हेतोन्विन्द्रमिति प्रोक्ष्यायेतोन्विन्द्रं स्तवाम शुद्धं शुद्धैर्नाम्ना शुद्धैरुद्धैर्वा विद्वांसो आदुतादैर्वा आर्मक्तो शुद्धो नागहे शुद्ध शुद्धाविरोतिभिः शुद्धो रयन्निदा आर्या शुद्धो मग्ने सौम्यः इन्द्र शुद्धो येनो आर्यं शुद्धो रत्ना आनुदारुषे शुद्धो वृत्तानित्यस्य शुद्धो वाचं जासे सन्निले भूमिमावाहयामि देवहोदे देव्या होता रावणशन्द पूर्वेरिट्टास्यामुदरभाश्वीराः पक्कं निषितमयानि अव्याहोदि सत्यामन दोमे अस्तु येनो मानिका आङ्गदमत्सनाकं विश्वे देवादधिहोचतामे देवे एष ऋग्वेदरुणकृणोत विश्वे देवासयवेरयत्वं माहास्महे वसयामातनो भैर्मारतामत्कृते सोमराजन् अग्निर्मण्यं प्रददन् बुधस्तादत्तो गोपापरिवाहिनस्त्वं प्रत्यञ्चोयन्तनिगतः पुनस्तमेषा आजित्तं प्रबुधा विनेचते उद्धन्यमानमस्यामेतुमानमिजमानस्यन्तो शिवानः सन्तो प्रसन्नो माता पृथिवीतोकसाता बोधः कदरेण सौम्याहृणत्वं रशना
बोधपिगुंसते अट्टाबन्धुगुंसनाभिदो हरम्येन देवासो जनेन पिष्क्रियाः सूर्येण ब्रह्मददावजुगुंसकं नेत्रुहातकं विश्वे देवासो अनुधनुमानजातग्रश्रोत्रं धेचक्रे आस्था आजबन्धाः स राजरस्य देवपुत्रं श्रेयादगं सुपतिवरयं कर्णे पुत्रोन्नावाहयामि रेखायां स्कन्दमावाहयामि रेखा गायत्र्या प्रोक्ष्य तत्समुदर्वरेण्यम्बर्गो देवस्तीमहे यो यो न प्रचोदयात् अधिधेयमन्य स्वादक्षिणतो वे दिम्बरमसां सत्येन त्वपरमसां सत्यवतोगमस्मे अनुमतेरमन्य स्वापश्चिमतो वे दिम्बरमसां सत्येन त्वपरमसां सत्यवतोगमस्मे सरस्वतेरमन्य स्वोत्तरतो वे दिम्बरमसां सत्येन त्वपरमसां सत्यवतोगमस्मे देवसप्रवस्था आद्वे दिम्बरमसां सत्येन त्वपरमसां सत्यवतोगमस्मे तत्समुदर्वरेण्यम्बर्गो देवस्तीमहे यो यो न प्रचोदयात् ब्रह्मणुपुरुषामेत्मानं यच्च प्रेम देवतावाद्य सुमनाकृ भट्टेजमानो हस्तो शत्रुहीनागमुग्धामित्रवसुत्रमग्निर्वाञ्जैः ओम प्रोक्ष्य विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिनारायणमावाहयामि ब्रह्माणमावाहयामि इन्द्रमावाहय पुत्रावरणमा पुरस्तापुरस्तात् पदकस्य आज्रभजष्टाः उपरिटा देवारक्षन्तुकस्य आज्रभजष्टाः गस्तानागारक्षन्तुकस्य आज्रभजष्टाः वीर्यो अत्यन्तागवेदुदुगुं सम्बन्धे मध्यग्ने वरन्दमत्परे समदसेयत्मा परे एस्तरमग्निमरुदासे देवदादिन्द्राने दासे कृतासे त्रिवासे वारणासे वानस्पत्यो देवेभ्यः सुन्दस्व पृथिव्याभो गृह्येष्यामि तो वो गृह्णातु स वो गृह्णातु तस्मै वो गृह्णामि घोषाय वः अनया पृथिव्याभो गृह्येष्यामि वशो नामद्रव्य सहस्रारं पुरो नामद्रव्य सहस्रारं देवो वसुविदोपनादित्रेण सूर्यस्रश्मिः स्वासमेध यस्वाहा चत्वार श्रृंगात्रयोस्य पादाद्वेषे सप्तास्वास्यां तथा शबरोरभेति महोदेवो मत्यागमविवेश येषे पूर्वज स्वरूप्यन्तः सविजाय मानसनिस्मरण प्रत्यन्मुखः आदृष्ट विश्वमुखः ब्रह्माणमावाहयामि मिथ्यावर्णमावाहयामि भूतिमावाहयामि ओम ब्रह्मणामवाहयामि पाद्यमर्घ्यमाचमनीयसं प्रयं सोमाय नमः पाद्यार्घ्य आचमने समस्तोपचारान् समर्पयामि उपपदे भुवनपदे मगधो भूतसपदे सोम ब्रह्मानंद त्वामृणेमः अहं भूपदरहं भुवनपदरहं मगधो भूतदेवेन स्वेत्रा प्रचोद आद्विजङ्करिष्यामि देवसवितरेदन्त्वामन देवस्पतिन्देभ्यं ब्रह्मानन्दतगमनसे ब्रह्मर्वे मनो गायत्र्यै दृष्टभे दृष्टभ जगत्ते जगत्ते नट्टभ अनट्टभ वन्दे वन्दे प्रजापतये प्रजापतिर्विश्वेभ्यो देवेभ्यो विश्वे देवाः बृहस्पतये बृहस्पति ब्रह्मणे ब्रह्मभूर्भुवस्वः बृहस्पति देवानां ब्रह्मनुष्याणां बृहस्पति यज्ञङ्गोपाय भूपते पौर्णपते मगधो भूत्सपते सोमगं राजानन्द्वामृणेमहे अहं भूपतिरहं भुवनपतिरहं मदो भूतदेवेन स्वेत्राप्सोधः आद्विजङ्करिष्यामि देवसवितरेदन्तावन देवबृहस्पतिन्देभ्यं सोमानं तदगमनसे ब्रह्मवीं मनो गायत्र्यै दृष्टभे दृष्टभ जगत्ते जगत्ते नट्टभे अनट्टभ वन्दे वन्दे प्रजापतये प्रजापतिर्विश्वेभ्यो देवेभ्यो विश्वे देवा बृहस्पति ब्रह्मणे ब्रह्मभूर्भुवस्वः देवानां समूह मनुष्याणां बृहस्पति यज्ञङ्गोपाय ब्रह्मं प्रोक्षामि सोमं प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवतावद्यसं नाग्रभट्टे यजमानोऽस्तु सदृहीनां समित्रवसुधर्मैर्माञ्जैः ओम प्रोक्ष्य ओम वैष्णव्यस्तवायुबोधेस्तविष्णु मनसा बोधेस्तः परिस्ते एरमग्निमदासे कृतासे वारुणासे वानस्पत्योसे देवेभ्यः सुन्दस्व तदेवा अवन्दनाय विष्णवचक्रमे पृथिव्या सप्तधामपेः सर्वं नमः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरतये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः जोसे नमः विदाप्रभवे नमः नर्यासे नमः मंदिरासे नमः विसर्पिने नमः यज्ञपुरुषाय नमः श्रीसहस्राणि समक्षयमद्भुतमानय ऐन्दयित्मा आत्मा जातवेदेन वद्य च अस्मा प्रजावसमर्पणसमनार्घ्येन अस्मिन् आहारवमकर्मणे ब्रह्मन् सौमतमादः स्वासमेध यस्वाहा चत्वार शृङ्गात्रयोस्य पादाद्वेषे सप्तास्तासो अस्या तथा वशभरोरभेति महोदेवो मत्यागमविवेश येषे देवसर्वपूर्वजसुर्बन्धः सविधाय मनसः निश्चयमानं प्रत्यन्मुखाश्च विश्वतोमुखः अग्निध्यानमहामन्त्रस्य अगस्त्य भगवान् ऋषिः ऋटुप् छन्दः उदासनो देवता अम्भेजं स्वाहा शक्तिः उदा केरळम् उदासन प्रीत्यर्थे जपे विनियोगः सुद्योपनमुखाभ्यङ्गुष्ठाभ्या नमः तेजो राशि दक्षिणेभ्यः नमः धूम्राक्षाय मध्यमाभ्या नमः देवात्मनिकाभ्या नमः सहस्राजगणट्टिकाभ्या नमः अमुदजलभट्टाभ्या नमः सुद्योपनमुखाभ्यर्दयाय नमः तेजो रासरसे स्वाहा धूम्राक्षाय शिखाय वोषणे देवात्मने कवचायुधं सहस्राद्रेन्द्राय वोषणे उजोदयास्त्राय पडे
भूर्भुवस्वरमृतदिग्बन्धः ध्यान अग्ने ध्यानं प्रवक्ष्यामि सर्वभौमाग्निशुद्धे दुर्गं चैकहृदयं चतुश्रोत्रं द्विनादिकम् आदर्शनेत्रं पिङ्गलं सप्तास्तकं तुमे कलाद्रपादं च सप्तचिक्वा समायुधं मेषारूढं चतुष्शृङ्गं बालादित्यसमप्रभम् उपविधसमायुक्तं जटामकुटपण्डितं सविभागे दक्षिणे सुरत्काक्षमालक्षिद्धिर्वे दक्षिणे करे तोमरमित्रं जयवदपात्रं द्वामके स्वाहा दक्षिणे अवदमी समाप्तः आत्मविग्मासीनं येयं ये उदादरं यज्ञोपचरं मन्ये दानं सर्वात् साधकं यदग्ने प्राणमुखो दैवमुखो भव वायव्यादाग्ने आन्तं प्रजापतये स्वाहा दैविकाधीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्ने स्वाहा सोमाय स्वाहा अग्निसोमाभ्यां स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इंद्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा वरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अभोपस्पृश्य श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा पितराय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा अश्विभ्यां स्वाहा ऊष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा सोमाय स्वाहा पौंड्रेज्ञाय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा भू स्वाहा भुव स्वाहा शुभ स्वाहा भूर्भुवः शुभ स्वाहा हृदयनमग्रस्ताः अनुपधेरमग्रस्ताः सरस्वतेरमग्रस्ताः देवसविधः प्राजावेः प्राणानायम्यां भूर्भुवस्वरम् अस्यां शुभदुदश देवदेवस्य भगवतो नारायणस्य पदेवृणोत्तमस्य श्रीभुवनेश्वरस्य श्रीविज्ञानकोटि ब्रह्माण्ड नायकस्य एतदे क्षेत्रनिवासिनः श्री सुदर्शन स्वामिनः उद्भासवाचगम्भाङ्गं पौर्णकुण्डेषु स्वराक्षर मंत्रबंध ऋणाने अतो देवाधे वैष्णवमं भविष्ये अधेरमन्यस्व अनुमधेरमन्यस्व सरस्वतेरमन्यस्व देवसविध प्रसोवा ओमथ देवावन्धनाय देवेत्नाविचक्रमे हृदव्यासप्तदामवे स्वाहा इदं वेत्नार्विचक्रमे त्रेदानिदधेवदं शवोरवस्य वाकुं स्वरे स्वाहा त्रीणि वदा विचक्रमे विष्णुर्गोपाधाभ्यः तदा धर्माणि धारयन् स्वाहा विष्णात्कर्माणि वसुधयता आवृतानि वस्पद इन्द्रस्य युज्यः स्वाहा तद्विष्टा परमं पदकं तथा पश्यन्ति शौर्यः दिवेव दक्षिणादग्धः स्वाहा तद्भिप्रासभन्यवोजाक्रवागं दस्समिन्दते विष्टार्यत् परमं पदग्धः स्वाहा भो स्वाहा भुव स्वाहा शुभ स्वाहा भूर्भुवः स्वः स्वाहा अदुदेनमग्रस्ताः अनुमधेनमग्रस्ताः सरस्वतेनमग्रस्ताः देवसविधः प्रासा